खबर छत्तीसा म आगू बढ़बो। आज मानव समुदाय शांति अउ सुकून के जिनगी एखर सेती जियत हे कि ओमन उन्मुक्त प्रकृति के गोद म निवास करथे अउ प्रकृति घलोक ह अपन वात्सल्य एखरे सेती अधिक लुटाथे कि ओह विशाल मानव समाज के देख रेख म सजत अउ संवरत हे। फेर पाछू कई बछर ले प्रकृति के संग जोन छेड़छाड़ होवत हे, ओखर ले अब पर्यावरण ला शुद्ध बनाए रखना एक गंभीर चुनौती बन गे हे। शहर बसा के सुकून बर गांव ढूंढत हे। बड़ा अलकरहा हे, हाथ म कुल्हाड़ी लेके छांव ढूंढत हे। जब जब प्रकृति अउ पर्यावरण के गोठ होही, तब तब ये पंक्ति हर बार दोहराए जाही, काबर कि प्रकृति अउ मानव के सदियों ले अटूट रिश्ता हवय। अगर एला एक दूसर के पूरक कहिबो, त शायद कोई अतिशयोक्ति नइ होवय। फेर वर्तमान समय म पेड़ मन के अंधाधुंध कटाई, धुआं उगलत फैक्ट्री मन के चिमनी, वाहन मन के बढ़त संख्या, जंगल मन के विनाश, पर्याप्त मात्रा म नवा वृक्ष नइ लगना, कूड़ा कचरा मन ल आगी लगाना, ईंट भट्ठा मन के धुआं, बढ़त शहरीकरण अउ अनियंत्रित निर्माण कार्य जइसे कई कारण ले आज पर्यावरण पूरा तरीका ले प्रदूषित हो चुके हे। परिणाम स्वरूप एकर गंभीर प्रभाव मानव समुदाय ऊपर पड़त हे। कम वर्षा के होना, गिरत जल स्तर, सूखत नदी, नरवा अउ तालाब, बाढ़, भूकंप, भूस्खलन सहित कई प्रकार के प्राकृतिक आपदा अउ समस्या आज पूरा भारतीय समाज के आघू एक गंभीर समस्या बने हवय। सब लोग जानते हैं कि पर्यावरण, हमारे आसपास के वृक्ष हमारे लिए कितना मायने रखता है, कितना महत्व है। यह हमारे एक परिवार, एक फैमिली की तरह है, जिसको हमें भरण पोषण करना है। यह हमारे जीवन का अमूल्य हिस्सा है। हमें हर हाल में इसकी देख रेख करना चाहिए। जैसा कि पुरानी कहावतें होती हैं कि जितने हमारे बच्चे होंगे, उतनी ही हमें बहुत सुख सुविधा मिलेगी। अतके नहीं, एकर प्रभाव ले मनखे मन के स्वास्थ्य के ऊपर घलोक बुरा प्रभाव पड़त हे अउ लोगन मन के अनेक प्रकार के बीमारी के शिकार होवत हे। जेन अनुपात म आज पेड़ मन के बेरहमी ले कटाई होवत हे, वो अनुपात म नवा पेड़ नइ लग पावत हे, जेकर ले दिनों दिन वन मन के संख्या निरंतर घटत जात हे। कभू सड़क चौड़ीकरण त कभू भवन निर्माण के नाव म हर साल सैकड़ों पेड़ मन के बलि चढ़ा दे जाथे, जेखर ले पर्यावरण के संतुलन तो बिगड़बे करत हे, संगे संग गांव, शहर अउ सड़क ले हरियाली घलो गायब होवत नजर आवत हे। जो इस अवसर को बनाए हैं, कहीं न कहीं हम लोगों को इस अवसर को भुनाना है और एक पर्यावरण का जो संरक्षण है, वो करना है। और आज अगर देखते हैं गाँवों में, शहरों में, तो पेड़ का कटाई बहुत ज़्यादा बढ़ चुका है। लोग लकड़ी ये सब बोलते हैं, यूज़ करते हैं, तो इसके चलते बहुत ज़्यादा कटाई हो गया है, बहुत सारी कंपनियाँ आ गई है। तो आज हम देखते हैं तो वातावरण बहुत प्रदूषित हो गया है, दूषित हो गया है। तो हमको अगर संरक्षण करना है तो एक संदेश मैं हमारे सभी देशवासियों को देना चाहता हूँ, अपने हर जन्मदिन के अवसर पर कम से कम एक पेड़ अवश्य लगाएं और पर्यावरण, वातावरण को प्रदूषित होने से बचाएं। शासन द्वारा हर साल पर्यावरण संरक्षण अउ हरियाली के नाव म वृक्षारोपण अभियान चला के लाखों रुपया खर्च करके लाखों पेड़ लगवाए जाथे, पर पेड़ लगाए के बाद लोगन ओकर देख रेख करे ला भुला जाथे, जेखर ले ये जम्मो पेड़ नष्ट हो जाथे। वृक्षारोपण के कुछ महीना बाद जब ओला देखबे, त बस ठूंठ के अलावा अउ कुछु नजर नइ आवय। हर साल पर्यावरण दिवस के अवसर म लोगन मन लाखों पौधा लगाथे अउ ओकर जिम्मेदारी लेथे। मगर कुछ दिन बाद देखे जाथे कि लोगन पौधा तो लगाथे, मगर ओकर देख रेख करे भुला जाथे, जेकर ले लाखों पौधा हर साल नष्ट हो जाथे। आज ज्यादा जरूरी हे कि पौधा तो लगावन, लेकिन पौधा लगाए के साथ साथ ओकर देखभाल भी सही साट करे के जरूरत हे, तभे वो पौधा विकसित हो पाही अउ भविष्य बर वो काम आही। अगर हम पौधा लगा के भूल जथन, त हमर पौधा लगाए से कोई मतलब नहीं है। पौधा लगा के ओकर संरक्षण की जिम्मेदारी हर नागरिक लेना चाहिए, तभे आज ये पर्यावरण दिवस ह सफल होही। केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा नेवरा।